बाटे 20। रउआ लोग के बता दी कि भैया भौजी के एगो सॉन्ग आ गइल बा, ऊपर का बाटे 10 के तो नीचल का बाटे 20 के, तो आई पर रेलाई आज करब। चली न बिना देरी कैले वीडियो के स्टार्ट कइल जाए। चलो साला फाटल चूतर से फफकार मारे वाला चूतर बिहारी बड़ा बिजोड़ का बता रे। भौजी तो बताबू अपन सामान के रेट लेवे ला तैयार बा, तू रेट बताबू नहीं देवे ला भी तैयार बा। ये बड़ी अच्छी बात। चुतरी पुत्री सोचत का बारे रेट बताबू देवे लाई तैयार बा ना, तो तू इतना सोचे में का लागल बारा। बाटे 10 के 20 के। भौजी लाइन पे आयल ना, भौजी के कहे के मतलब बा कि ऊपर का बाटे 10 के तो नीचल का बाटे भौजी के 20 के, तू लेवे ला तैयार बारू। नहीं तू समझा नहीं। चूतरा पुतरा तो सोचत का बारे देख भौजी के पकड़ के मीस के एक बार भरोसा हो जाई तोरा के, हम सही न कहता नहीं चाचा। साला भोसरापुर के भोसरा बिहारी तोरा लटकल बा दुनू। सही पकड़े हैं। सोचत का बारे मुंह का देखत बारे लेवे के में सटा पूरा से चोच में चोच। तनका औकात में बोल, अब ऐसे ना बोल कि भौजी के लोग खींच के पर जाके पिसबू ना। भौजी हमरा के पूरा भरोसा बा, आबा न तनका हम मिसल चाहतानी, मिली का कोई रंडी का लोग। अगर तू लोग लेवल चाहता रहा तो आवा पीछे लाइन में लाग जा, जैसे ही मौका मिली तो तू टपक जाइया। दोस्तों वीडियो अच्छा लगा तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए। मैं चलता हूँ, फिर नेक्स्ट वीडियो में मिलता हूँ।